अरे यार, ते पहिली बता देते तो मैं एक का 10 लड़की खोज दे रहितेंव। ते मोला अभी बतावत हस। हमर भाई मन ह तो 10 गांव के फोन लगावत लड़की ढूंढे बर जाबो अइसे करके, तब तोर जांगर ह नहीं चलत हे अउ दूसर बर 10 लड़की खोज दूं कि कहत हस। अरे तोर भाई कोन लड़की दिही? जबरन नर्वस होए बर जाहूं? एक तो बिरबिट करिया हे, गुड़ाखू, मंजन, दारू, दुनिया भर के नशा करथे, चेताय ल माने नहीं। ते कोन से मार सुंदर हस, तहूं ह बेंदरा बरोबर दिखत हवस। त सब झन के फोटो ह उहाँ दिखत हे। या, का हो गे वो? ते कइसे मुंह फारे बइठे हस? सुबह सुबह खाना बनाते त। जा न ते बना न खाना, एक दिन नहीं बना सकस का? ए, का हो गे ला? अरे का बात हे, चल पूरा बता भाई। ते नहीं जानत हस का? तुम जानबूझ के पूछत हस। अरे यार, इही नाम से मोला बचपन से साधु बने के शौक रहिस हे। ए डौकी लइका के झंझट के सेती ले बड़ा लफड़ा म फंस गेंव सारे में। अरे का बात हे, तेला बता भाई, आज तक के तोर कोई बात नहीं माने हंव, बता। दुनिया भर के मंगनी जचनी होगे, अउ ओतका कहाथे तेमन हमर भाई संग में लड़की देखे नहीं जाथस, महूं खाना नहीं बनांव जा। ते बात ला समझस नहीं वो, ओकर संग में लड़की देखे जाबे त तोर भाई ह उठ उठ के बीच में रेंग देथे, मोला नर्वस हो जाथे। तोर ले छोटे हरे ओहा, समझा नहीं सकस? अरे मैं कतका दिन ले समझात नहीं आत हंव, गुटखा छोड़, दारू छोड़, ये सब ह बेकार चीज हे कहत हंव, त माने तब। जाहूं तेल जाहूं कहि दे, नहीं जाहूं तेल नहीं जाहूं कहि दे, मगर उही चीज बात ला मत करे करते हैं। बात वो नहीं है वो, पउर साल तो जानत हस, जेकरे घर लड़की देखे ल जाना रहिसे, ओकरे ठेला में डिस्पोजल लेवत रहिसे, चखना लेवत रहिसे, काहीं ला सोच समझ के काम करना चाहिए। हे प्रभु, हे प्रभु। हो जथे बड़े बड़े इंसान से धोखा, बहाना ज्यादा झन मारे करते हैं। ले चल ठीक हे भाई, एक आध दिन समय निकाल के चल दूहूं मैं। मैं कुछ नहीं जाना, आज जाना है तो फिर बात कर, अगर नहीं जाना है तो फिर ते मोर से बातें मत कर। तू समझा? हाँ। अरे यार, ते बात ला समझस नहीं, हर चीज ला तुरंत आही वाला। ले ठीक हे, मैं चल दूहूं। अब आए ना लाइन पे। सियान ला पूछे लागथे, कोई ला मैं पूछ के आवत हंव, ओकर बाद निकलहूं, खाना वाना बना के रख। ऐसी मीना कुमारी के लिए तो मैं सीने पे गोली खाऊंगा छोटे। रंभा हो। अभी मजा आएगा ना भिड़ू। अउ मामी, का हाल चाल चलत हे आजकल? का हाल चाल ल कबे भांचा, कहीं न कहीं परेशानी का। अच्छा, त काय परेशानी चलत हो? अभी मंगनी जचनी बने चलत भांचा, वो हमर बड़े बहिनी ह अपन नाती बर मोला पूछे। अच्छा, त तोर आरो म होही त एक आध झन बता नहीं देतेस वो? बताए थंव भांचा, लड़की मन टूरा ल मन नहीं करिस। त काबर मन नहीं करिस वो? मन पढ़े नहीं हन कि बता देते भांचा, मन जानत थोड़े, कॉलेज पढ़े कि नहीं बता देती। एको कनी खेत खार नहीं कि बता देथे, उही 5 एकड़ हे नहीं कह देती, मन जानत थोड़े रही। रिश्तेदारी जनम जनम के होथे ओ मामी, इसने झूठ लबारी में नहीं चले काम ह। कहाँ जनम जनम बर मांगही भांचा, एके जनम बर चाही, एके जनम ह मुश्किल हो जावत भांचा। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। त तोर आरो में हमरो सगा के जानकारी होही का मामी? कई झन पूछत आत होही तोला। हाँ, मतलब सियान हे अउ दिमाग वाला हे कि सब सगा पूछथे भांचा। अच्छा, त कहाँ कहाँ के रिहिस वो? कहाँ कहाँ के हरे त नहीं जानव, फेर गरीब सगा हे का पूछे रही भांचा। अच्छा। गरीब रही त रही, बाकी होशियार रहना चाही, कहत रहिस हे। अच्छा, त बताएस हे का झन वो? रुको जरा। बताहूँ कइसे नहीं भांचा, वो टूरी ह रात ले एके झन घूम के रईपुर ले आ गे। भूल 12 बजे रात के, त होशियार रही तभे त एक भांचा। भारी होशियार हे मामी, वो टूरी ह भारी होशियार हे। बाकी वो रोगहा मन ओकर घर नहीं जान करिस भांचा, अइसे अइसे अड़हा हे। अउ एक आ घर बताहस मामी? एक झन टूरी भाग रही तोल बता दे भांचा, बने कमैली हे कहिके, त ओकरो घर नहीं जांव कभी। उहू मन भारी चूतिया हे ओ मामी। तहूँ काकरो बर लड़की पूछे ला आए रहे का भांचा? बताए के बे तीन चार लड़की अउ मैं जानकारी भी दे। अच्छा, कहाँ हे तेमा वो? बाकी बताए रहेंव ते लड़का मन पसंद नइ करिस भई वोला। अच्छा, त काबर पसंद नइ करिस, तहूँ ल बता दे मामी। मन कानी खोरी लड़की बतात हे भांचा, त कानी ल त नइ जानंव, खोरी घर भेजे रहेंव। अरे मुझे चक्कर आने लग गया अब। बाकी वो मन जानही भई काबर पसंद नइ करिस तेला, ओतेक ल मैं नइ जानंव। बाकी मैं समझ गेंव मामी, काबर पसंद नइ करिस तेन ला। चल ठीक हे, निकलत हंव महूँ ह, जाना हे कोई जगह, दूसरा जगह। का होइस हे? काकर घर गे रहे हस? कोन काम बताइस हे? अरे काला बताही, मामी कर गे रहे हंव, बताए बर जवाब देथे। टेंशन में मैं खुद आवत हंव। खाना वाना पक गे त निकाल। खाना वाना नइ पके, सब्जी बस बने हवय। अरे यार, भाई मैं अइसने निकलहूँ, फोन लगा टूरा तोर भाई ले, तैयार होके रही। ये बड़ी अच्छी बात कही आप। ते फोन तक नइ लगा सकस? अउ सुन, ओ जो ते बाली पहिने हस नी कान में, ते निकाल दे। हमर मइके के मन सब हाँसथे, पसंद नइ करे। ए ठीक हे भाई, मैं निकाल देथंव। अलगस ले फोन लगा दे न भाई, तिही 2 मिनट तो लगही। काने के बाली मा होठ के लाली। तो का करे जाए भैया, दबा दिया जाए। हाँ भाई, ते तैयार होके रहिबे, तोर भांटो ह निकल गे हे, जाहू तुमन ह लड़की देखे बर। ये वो करौंदा लेन देना फोटो लेवय। बॉयज, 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 वो आ रहा है। कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ। ये सब करने आए थे। अरे, या, अभी तैयार नइ होस तो, जबकि फोन करके रखे रहे हंव, जल्दी करबे कहिके। अरे बस हो गे भांटो, दे जाबो अब। कपड़ा चेंज करे के बाचे हे, तान हो गे। अउ काय कपड़ा चेंज करबे बे? करिया हस ते गोरिया हो जाबे। ले चल त जी, चल साले, हमन लगा हे। ले चल ना बे, निचट हे करत रहिथे। ए, दे हो गे ना भांटो। सुन ना भांटो। हाँ। पैसा वैसा रखे हस नहीं, पेट्रोल वेट्रोल डलाए बर? चल बे, लड़की तोर बर देखे ल जाना हे अउ पैसा मैं रखहूँ? वाह, रखना चाहिए ना गा। चल बे, मोला पैसा रखना चाहिए किथे, का मोर नौकरी वाला में हे, ते मोर कर पैसा रही। सुन ना भांटो, जतना भी पैसा होही ना, सब ला लिख के रख लेबे, मोर टिकान में पैसा ही ना, रख लेबे साले ला। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बलाना रे एको झन। अरे ओमन हक खा गे भांटो, चल दोनों झन चलथन साले ला। एके ठन गाड़ी में चलबो, अइसे में पेट्रोल के बचत होही। थोड़े गाड़ी में चलबो। या भांटो, रुक, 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 रुक। हे, का हो गे बे? ओ चश्मा ल भुला गे हंव, चश्मा ल तो लान दे। चल बे, चश्मा में बेंदरा बरोबर दिखबे। काय रोकवा दे भांटो? अरे सियान ले का झन पूछबे तब तो बनही जी, डायरेक्ट तो थोड़े चल देबे काकरो घर में, वो चौक में पूछ के आत हंव। ले जा जल्दी आ। हेलो। कहाँ बे? बस यार, एक लड़की देखे ला हन। अभी नहीं मिले हे रे? अरे हक खा गेन भैया, लड़की नहीं मिलत हे यार। ये दी घर ला बताइस रे, गोबर्रा मंडल ला पूछे हंव त। चला मोर पीछू। तिया भा भांटो, मोर लाज लागथे। चल बे, कुछ लाज नहीं लागे, चला। कोन हव? खोलो न वो। खोलो न वो। काय गा? कोनो फटर फटर करत हव? का होगे बता? सियान मन नहीं होई का जी, लइका लइका निकले हे। ले भांटो, ते जा पूछ, मैं मंजन मार के आत हंव। चल बे, जल्दी आ। हाँ। वही चाहता थे। तुम्हर सियान मन हवय ते नहीं हे? काय बात हे, तेला बता गा, सियान से तोला काय मतलब? तोर बड़े बहिनी के शादी करही ना, हमन देखे बर आहन। सियान कहाँ हे तेला बता। शादी त करही हमर बड़े बहिनी मन के, तुमन ला कोन बताइस, तुमन कहाँ रहिथव? ये चौक में गोबर्रा मंडल ला पूछे वो, एक आध झन गरीब लड़की बता गा, अइसे कहेंव त तुंहरे घर ला बताइस हे, तब आए हन। हमन गरीब हन, तेकर मतलब हमर बहिनी ह पढ़े लिखे नइ हे का, कि हम गरीब घर जाही? ए रोगहा गोबर्रा मंडल ह गरीब गरीब ला हमरे घर भेजथे। ए रोगहा बर मोर दिमाग खराब होगे, एक आध दिन पीछू कोती ल जाके ढकेलहूं, रोगहा मरिच जही। अरे तुमन नइ जाने ल धरव नोनी, तुंहर सियान कहाँ हे तेला बता। कइसे नइ जानबो गा, हमन अनपढ़ हन। नहीं हे, सियान ह गाँव गे जा। अच्छा, ले कोई बात नहीं, तोर बड़े बहिनी ल बला, कम से कम देख लेबो। तोर दिमाग खराब हो गे का गा? सियान ह नहीं हे, हमर बहिनी ल देखाबो। थोड़ा देर बाद ते चाय बनाय ल कही, ललचाहन कस लागत हे। लड़की ल देख लेबो कहत रहेन वो, चाय वाय के लालच नहीं हे हमन ला। लालच नहीं रही गा, बने बने घर के रोगहा मन आइस ते मन ह नाश्ता पानी करके गिस ते मन हुहा नहीं किहिस हे। एक गांव के रोगहा मन फोन में बताबो किहिस, उहू नहीं बताइस हे। कइसे करबे नोनी, रिश्तेदारी बहुत मुश्किल में होथे। ले ठीक हे, नंबर ला दे दे रहा तुंहर, सियान से बात कर लेबो बाद में। चल गा, काहीं कुछू नंबर दे देबो, चल भगे कर ले। ले चल हटा भाई, ए गांव में कोनो अत्ती गरीबी रेखा वाला होही त बता तो, ओकरे घर जाबो। तुमन ला अत्ती गरीबी ह तको नहीं दे गा। लड़का ह घर म आके मंजन घसे बर गे। ये टूरा साले ला पहिली चेता रहेंव, नहीं मानिस हे। एकर नाम लेके मोला सुने ल पड़ गे। ले ठीक हे नोनी, हमन जात हन। साले टूरा मंजन घस के आके कहाँ चल के 1 घंटा हो गया। हाँ भाटो, लड़की कइसे हे? बने देखेस नहीं गा? बने हीरोइन बरोबर हे नहीं? अरे कहाँ हस बे? दिमाग खराब कर दे। मोला एक झन छोड़ देस, मंजन घस के आत हूँ कहि देस, 1 घंटा हो गे। अरे दोस्त मिल गे रिहिस गा, वो रस्ता में दोस्त मिल गे रिहिस हे, जिद करिस त चाय पी बर बैठ गे रेहेंव ओकरे संग। अरे जल्दी आ बे, तोर नाम से साले नान नान टूरी मन बेइज्जती कर दिस हलकरहच। हव भाटो, ले मैं जल्दी आवत हूँ, तब तक तेहा दू चार घर अउ जल्दी पता करके रख। ये साले चाय नहीं पियत होही, दारू पियत होही, मोला चुतिया समझत साले, मैं नहीं जानहूँ। अरे जल्दी आना भाई, भाटो खिसियात यार। बस मैं आतेच हँव बे। ओ साले झंझट करत रहिस, पैसा नहीं चला के क्या? मैं कहा भट्टी में नहीं चली सुन यार। तो भाई, चखना डिस्पोजल ला उही से ले लेवत आबे। अरे ठीक है भाई, मैं ला लूँ यार, ओकर टेंशन बिल्कुल मत ले। कंगाल होगे रे, देसी दारू म बदनाम होगे। हेलो, का होगे वो? कहाँ हस जी, कोन कोन गांव घूमे हव, के झन लड़की पसंद आइस हे, बने सुंदर हे कि नहीं हे? अरे यार, अभी रख तो, ज्यादा सवाल जवाब झन कर, एक तो दिमाग कइसे टेंशन हे मोर। का होगे तेमा, लड़की देखे बर गेस त अतका नहीं पूछूं? अरे तोर भाई ला चार झन टूरी पसंद करे हे, अउ सबो झन कहत मैं जाहूँ एकर बर, मैं जाहूँ एकर बर कहत। अब खुश? एकर तो हमेशा का आदत हे, टेड़गा ह टेड़गाच रही, कभी भी सीधा जवाब नहीं दे। हे प्रभु, हे प्रभु। हवस का गो? या बैठ गा, फोन मारत हे। हव। अरे लड़की देखइया न गा, मोर सारा बर देखत हंव। ओ जगह एक झन लइका ल पूछेंव त इहाँ सियान ह कर जा बताही अइसे किहिस तब इहाँ आए। तो लड़का तो नहीं दिखे गा, कहाँ है लड़का? अरे ओ जगह रस्ता म संगवारी मिल गे, उही जगह रुक गे गोठियावत। ते पहिली पता करके आ, तेकर बाद में जाबो, अइसे किहिस। अरे लड़का आतिस गा, तब ओला कलर ला देख के ओला मीटिंग वाला ओकर लड़की देखा रहे। अरे लड़का सिंपल हे गा, गोरा नइ हे, काला नइ हे, मीडियम हे। के भाई हे, के बहिनी हे, के झन के शादी हो गे हे, तोन ला बताबे ते हिसाब से, पूरा डिटेल बताबे ना लड़का के बारे में, ते हिसाब से मैं लड़की ल देखाय लेगहूँ लड़का ल। ओमन तीन बहिनी अउ दू भाई होथे गा। बड़े बहिनी अउ मंझली के शादी हो गे हे, बड़े ह बइठे हे अभी। बड़े बहिनी ओकर बइठे हे त का कारण से बइठे हे भाई? कतेक साल हो गे ओला गा बइठे? ओला बइठे 5 साल हो गे गा, तीन झन ओकर लोग लइका हे। साढ़ू ह दरुहा निकल गे, पहिली नइ पियत रहिस हे, अब साले पी पुआ के पीटे ल धर लिस। दारू के नाम से बइठे कहत हे, बड़े लड़की हे, त अभी लड़का हे, लड़की देखे लायक, तोन ह पीथे त नइ पिये, तोन ल बता दे। ये फंस गया सीएम। अरे वो नइ पियत होही गा, हम कभू नइ देखेन भाई, हमर सामने में पियेच नइ हे कभू। आगू में नइ पिये कहत हे, त आगू में काकरो महूँ नइ पियंव। दिन बुड़ी ते एक पेग लगाथंव तब ठीक लागथे मोला। अब पियत होही पीछू में, तहू ल मैं नइ जान सकंव भाई। जमीन जायदाद से कतेक कन हे तहू ल बता दे गा, आजकल पूछना जरूरी हो गे। अरे ओमन पहिली के मालगुजार ए गा, फेर काय करबे, एको कनक जमीन नहीं बाँचे हे। वो चुनाव लड़ लड़ के, चुनाव लड़ लड़ के हर साल के हरई में पूरा खतम हो गे। पहिली के बात ल झन बता न, अभी वर्तमान में कते कन हे तेन ल बता न भाई। अब अभी तो एको कनक नहीं हे गा, तोला पहिली ल बताहूँ मैं। अच्छा, जमीन नहीं हे तेन ह ठीक हे, लेकिन अभी का काम करथे लड़का, तेन ल बता। अरे वो काम ल कहिबे त सब काम कर लेथे गा, कुली कबाड़ी भी कर लिही, थोड़ा बहुत मिस्त्री काम भी जानथे, कई ठो काम में चल देथे वो। ले भाई के निकल गे, ये गांव का ओला कोनो गांव मिलना मुश्किल हे वइसना हे। अरे बता ते हिसाब में तो कहीं ठिकाना नहीं परत हे। आप एक नंबर कमीने हो। ओकर सेती मोला टेंशन आ गे हे एकदम। अब जात हँव सारे ला सांझ के पियहूँ तो अभी जाके एक पौवा ल पीहूँ तब थोड़ा टेंशन भागही सारे। ले त ठीक हे भाई, मैं निकलत हँव त। ले ठीक हे, ले निकल गे। साले टूरा कहाँ गे? फोनो नहीं लगत भाई, स्विच ऑफ बतात हे ओकर। तोर संग आहे ते ओकर दारू पी के उंडे हे गा। कति जगह वो? ओ जग सड़क म गा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम। तोरे माया ला थोकिन मैं पा लेतेंव राजा। बे, आतंक का दूसरा नाम बाबू भाई। एक गिलास पानी लावव। अरे देवा। कइसे लड़की पसंद हे, कोन गांव देख के आए हव? बने कि नहीं? पानी ला पियन दे यार, दिमाग खराब कर देथस। एक तो ऐसे मोर दिमाग खराब हे। अरे मैं क्या बताऊं, मैं क्या बताऊं? अभी मजा आएगा ना भिड़ू। ले अब बता, के झन लड़की देखे हो, कहाँ कहाँ देखे हो? अरे मैं काला बतांव, टूरा के देखे दिमाग खराब हो जाथे, दू तमाचा दे के मन लागथे ओला। तोर तो दिमाग हमेशा खराब रहिथे, हर बात में टिटिर टिटिर करत रहिथस, चिड़चिड़हा नहीं तो। अरे लड़की देखे ल गे हे, अउ ओला छोड़ के वहाँ दारू पी के उंडे सड़क में, त दिमाग खराब नहीं होही? दुनिया में मोरे भाई बस दरुहा हे, बाकी झन तो सब शरीफ होही, कोई गुटखा पानी काहीं नहीं खावत होही। अरे इसने कई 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 सियान मन ह घर के लइका मन ला बिगाड़ देथे। मोर घर के लइका होतिस ते कुदा कुदा के पीटतेंव। बहुत शरीफी मारत हस ते तो, तोर परिवार में कोनो कोई कुछ नशा नहीं करे, न कोई काहीं खावे पिए नहीं, गुटखा पानी। अरे परिवार के बात ला छोड़ ना, ते मोर बात कर। ते कतेक मार शरीफ हच, एके दिन में लड़की मिल जाही, अभी 8 दिन तलोक संग में देखे नहीं गे हच। अरे तोर भाई पहिली दिन अपन औकात ला देखा दिस ना, ओकर नाम से नान नान टुरी मन कर मोर कतका बेइज्जती करे मैं जानहूँ। कुछ भी होय, आजेच तोल जाए लगही, अउ 8 दिन भी ना ते आबे मत, लड़की मिलही तभे आबे। अरे आज तो मोर सगई में जाना हे, आज कइसे जाहूँ? कल भले चल दूँ। ले ठीक हे, अगर कल ते नहीं जाबे, आजकल आजकल करके ये करबे, तब बताहूँ तोला। भाई एवं बहनों, मैं नहा कर साबुन। का होइस भांचा, कोनो गांव मिलिस लड़की? अब लड़की के बात ल काला बताबे ओ मामी, सोचबे तेमा टेंशन आ जाथे भाई। हम तो समझ गेन भांचा, ते काला बताबे। आदमी गरीब हवय खावय, अपन आदत ल नी सुधारत हे, दारू, गुटखा, मंजन, माखुर के। ये बात ल ते सही पकड़ेस मामी। नशा पानी नी करतिस तभो ल दे देतिस भांचा, ओकर आदत बेहार ल देख के। उहीच ल त नहीं समझत ना आजकल के लइका मन हा, झुकेगा नहीं साला बोलथे। रावण असन ल झुके ल पड़ गे भांचा, त ओइसना असन ल कोन पूछय? भइगे ओ मामी, कतेक ल बताबे, मैं कतेक लइका ल समझा डरे हंव, अउ उल्टा बोलथे, "ते नी पियत खास तेकर सेती बहुत होशियारी मारथस" कहिके। महूं कहि देथंव, "जा रे बुजा हो, मैं आमा ल खाहूं, तुमन कांदा ल धरिहा।" त चुप तो टूरा। जिमी कांदा आही त बताबे भांचा, महूं खाए के शौक लागत हे, अब्बड़ दिन होगे खाए नइ हंव। आजकल कहाँ जिमी कांदा मिले ल धरथे वो, आजकल तो अचानक आथे वो दिन में जादा मिलथे। ले ठीक हे, निकलत हंव मामी, महूं ल सगई म जाना हे। या महाराज नहीं बलाय हव का जी? अरे महाराज गांव चल दे रिहिस का, जानत हवे तिही पढ़ दे भाई। ले चल ठीक हे, कोई बात नहीं हे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। चलो हार ला पहनाओ, गुलाल उलाल लगाओ। खतम। हर हर शंभू, शंभू। हमारे मेहमान तुम्हारा गाना सुनना चाहते हैं। ले भई, एकरो शौक ल पूरा कर दे, एकाध ठन गाना लगा दे बने असन। मोर मया ला कर ले कबूल, मैं तोर मोंगरा रानी। हाँ, यहू ले, यहू सब ला बनाहूँ प्रसाद। चल, खा, पाँव पर। आही दुख के देवैया राज। अरे, कहाँ जात हस रे बाबू, तोर दक्षिणा ल त लेके जा गा। अरे, नइ लागे जी, महाराज हंव ते मैं दक्षिणा मांगहूँ। अरे चलो जी, जे खाना खात तेला खावन दे, जल्दी पाँव परा, ओकर बाद में चलना हे, जाड़ शीत के दिन हे। ए मोला काजल पसंद हे, लिपस्टिक पसंद हे। ले समधी, दया मया धर रहू। हाँ, अब भूल चूक ला माफी दे। अरे कुछ नहीं दादा, हमर डाला भूल चूक ला माफी। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।